नमस्कार दर्शक बंधु मु प्रदीप आपण मानक स्वागत करुच्ची आजिर आउ एक नुआ भिडियो तो आपण माने समस्ते जानिथिबे राज्य सरकार तरफ कृषक मानक पई पूर्वर जो कालिया योजनार टंका मिलुथिला तो सेही कालिया योजनार नाम परिवर्तन करी ताकू सीएम किसान योजना रे परिणत करथिले जोंथिरे पूर्वर जो कालिया योजना रे जो माने टंका पाउथिले क्षुद्र एवं नाममात्र चाषी ता सहित भूमिहीन परिवार को सरकार सेप्टेम्बर मासरे जाकि प्रथम किस्ती प्रदान करथिले एवं सरकार तरफ घोषणा करा जायतिला जो माने ओडिशार योग्य कृषक रहिचंती उभय क्षुद्र एवं नाममात्र चाषी ता सहित जो माने रहिचंती भूमिहीन परिवार को आगो को सीएम किसान योजना रे टंका मिलिबो बोली तेणु दीर्घ अक्टोबर मासरु जदि आपण माने सीएम किसान ले आवेदन करिचंती ताले सीएम किसान आवेदन कला परे उभय आपण मानकर पीएम किसान एवं सीएम किसान सहायता मिलिबो बोली सरकार तरफ जाकि कृषि विभाग तरफ घोषणा कर जायतिला किंतु आपण माने दीर्घ 4 रु 5 मास हला आवेदन करिथाई मध्य वर्तमान सुधा जदि आपण मानकर सीएम किसान योजनार स्टेटस आपण माने चेक करूचंती ताले ताहा वर्तमान पेंडिंग रहउची तो यारी ऊपर आज टॉपिक टी आमे आलोचना करिबा जे काहे कि आपण मानकर पेंडिंग रहिची एवं जो मानकर पेंडिंग रहिची सेमानकर केबे अप्रूवल हबो एई भली आपण मानकर जो जो प्रश्न थिला सीएम किसान को नै आसंतु से विषय रे संपूर्ण डिटेल्स अपडेट आज रो वीडियो रे जानिबा ता पूर्व जदि चैनल को प्रथम दर विजिट करचंदी वीडियो को लाइक करिवे चैनल को सब्सक्राइब करनथिले एबे ही सब्सक्राइब करी पाखरे थिबा बेल आइकन को क्लिक करी ऑल ले सेट कर देबे तो देखंतु जो सीएम किसान योजना राज्य सरकार को तरफ कृषक मानकर उन्नति पई आरंभ करा जायतिला एवं एथिरे आपण मानकर स्पष्ट भाव में जाकि कहा जायतिला जो माने क्षुद्र नाममात्र चाषी रहिचंती सेमानकु प्रत्येक वर्ष 4000 टंका एवं भूमिहीन परिवार को सर्वमोट 12500 टंका प्रदान करा जिवो तेणु आपण माने पीएम किसान एवं सीएम किसान ले जदि पंजीकरण करिया पई चाहुथिले केवल सरकार केवल गुटिए पोर्टाल करथिले जोटा कि सीएम किसान पोर्टाल सेही पोर्टाल ले आपण माने आवेदन कला परे आपण मानकर सीएम किसान एवं पीएम किसान मिलिबार घोषणा कर जायतिला किंतु देखंतु आगो को जाकि फेब्रुआरी 24 तारिख रे आपण मानकर पीएम किसान लो इंस्टॉलमेंट जोटा कि 19तम इंस्टॉलमेंट आसीबा को जाउची किंतु वर्तमान सुधा जो माने आवेदन करिथिले सेमानकर जदि आपण माने स्टेटस चेक करचंती बा स्थिति चेक करचंती ताले देखंतु कोनोसी भी जणे भी हिताधिकारी नांती जो मानकर वर्तमान सुधा अप्रूवल हेची देखंतु म आपण मानको सामने रे जाकि वर्तमान निजर स्टेटस चेक करी देखौची आपण मानकर निहाती एई भली पेंडिंग समस्तनकर रहिथिबो तो देखि पारुथबे आपण माने जेतेले स्टेटस चेक करचंती आपण मानकर एठी एप्लीकेशन फॉर्म जाकि कंप्लीटेड एवं VLW वेरिफिकेशन ब्लॉक वेरिफिकेशन डिस्ट्रिक्ट वेरिफिकेशन एवं कलेक्टर वेरिफिकेशन पर स्टेट वेरिफिकेशन जाकि पेंडिंग रहउची एटा खाली आपण मानकर नुए बहुत सारा हिताधिकारी रहिचंती जो मानकर वर्तमान सुधा जाकि वेरिफिकेशन कंप्लीट हे नै या सहित देखंतु आवेदनर तारीख जदि आमे देखिबा तो देखि पारुथबे एठी आपण मानकर एप्लीकेशन जाकि 30 सेप्टेम्बर आरंभ होइतिला एवं VLW जाकि वेरिफिकेशन करचंती एवं जो ब्लॉक एग्रीकल्चर ऑफिसर तांकर 23 अक्टोबर रे एवं सीडीओ कलेक्टर लेवल ले वेरिफिकेशन सरी जाइछि किंतु पेंडिंग आपण मानकर स्टेट वेरिफिकेशन जाकि पेंडिंग रहउछि तो जो स्टेट वेरिफिकेशन पेंडिंग रहउछि यार सॉल्यूशन कोन अछि ना यार सॉल्यूशन जते बेले आपण माने देखुचंती तो आपण माने देखिबे कोन ना आपण मानकर जो कृषि विभाग रो हेल्पलाइन नंबर अछि से नंबर रे आपण मानकर कॉल करला परे तांकर अधिकारी जो सूचना दैचंती सेटा सर्वप्रथम आपण माने सुनि नियंतु नमस्कार मैडम आपनको स्वागत आपनको कृषि संबंधित प्रश्न जानि पारे मैडम मु हमरो जो सीएम किसान जो नुआ आवेदन हेतिला आज्ञा तो पाखापाखि आम 6 रु 7 मास आवेदन कलुनी कि वर्तमान सुधा वेरिफिकेशन कौन हो ना से विषय जाना चाहूँ आवेदन स्थिति जांच करथिले आज्ञा गोटे रही स्टेट लेवल पेंडिंग आ गोटे VLW लेवल पेंडिंग अच्छी जेउठी आपनकर पेंडिंग अछि सेठार जाय कि उच्चस्थ अधिकारी जे अछि कृषि विभाग रो आपण सार सहित परामर्श नियंतु नहीं मैडम मु कहया पई जानिया पई चाहूतली हमर जने साधारण चाषी पई कोन से स्टेट लेवल ले जाय कि काहा को भेटिबो का संग जोगाजोग करिवो सुनते आज्ञा आपण जाय कि परामर्श नै पर न तो अपेक्षा करंतु जते बेले समस्तंकर हबो सेते बेले आपणकर मध्ये हबो नहीं नहीं सेटा तो बाकी दीर्घ 6 रु 7 मास ला हमें अप्लाई करलुनी आज्ञा हम पाखरे जे सूचना अच्छा हम सेते कि आज्ञा कहि परिबो ठीक अछि आज्ञा से माने काहे कि पेंडिंग रखिचंती कोन पे रखिचंती प्रोसेसिंग कोन अछि से विषय हम पाखरे कोन सूचना नै ना
ଆପଣ ତାଙ୍କ ପାଖକୁ ଗଲେ ଆପଣଙ୍କର କ'ଣ ଅସୁବିଧା ହେଇଛି ସେ ଆପଣଙ୍କୁ ପରାମର୍ଶ ଦେଇପାରିବେ ନା ନାଇଁ ଆଜ୍ଞା? ଆପଣମାନେ ଶୁଣୁଥିଲେ ଯାହାକି ଯେଉଁ ଆମର କୃଷି ବିଭାଗର ହେଲ୍ପଲାଇନ୍ ନମ୍ବର ରହିଛି ସେଠି ଆପଣମାନଙ୍କର କଲ୍ କଲା ପରେ ତାଙ୍କର ଉତ୍ତର ଥିଲା ଆପଣମାନଙ୍କର ଯେଉଁ ଲେବୁଲରେ ପେଣ୍ଡିଂ ରହିଛି ଆପଣମାନେ ଯାଇ ତାଙ୍କୁ ଭେଟନ୍ତୁ। ଅର୍ଥାତ୍ ଯଦି ଯେଉଁମାନଙ୍କର ବ୍ଲକ ଲେବୁଲରେ ପେଣ୍ଡିଂ ଅଛି ତାହେଲେ ବ୍ଲକର ଯେଉଁ ବ୍ଲକ ଏଗ୍ରିକଲଚର ଅଫିସର ଅଛନ୍ତି ତାଙ୍କ ସହିତ ଯୋଗାଯୋଗ କରନ୍ତି ବା ଡିଷ୍ଟ୍ରିକ୍ଟ ଲେବୁଲର ପେଣ୍ଡିଂ ରହିଲେ ଆପଣମାନେ ସେ ହାୟର ଅଥରିଟିଙ୍କୁ ଭେଟନ୍ତୁ। ଏଇଭଳି ଯାଇକି ଆପଣମାନଙ୍କର ଯଦି କୌଣସି ପେଣ୍ଡିଂ ରହୁଛି ତାହେଲେ ଆପଣମାନଙ୍କୁ ଅଥରିଟିଙ୍କୁ ଭେଟିବା ପାଇଁ ଯାଇକି କୁହାଯାଉଛି। କିନ୍ତୁ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ କୃଷି ବିଭାଗ ତରଫରୁ ଏନେଇ କୌଣସି ବି ସଠିକ୍ ଭାବରେ ଯାଇକି ଅପଡେଟ୍ ଦିଆଯାଇ ନାହିଁ ଏବଂ ଏହାକୁ ଆଧାର କରି ଦେଖନ୍ତୁ ବର୍ତ୍ତମାନ ଯେହେତୁ ପୂର୍ବରୁ ଆମର ଯେଉଁମାନଙ୍କର ପିଏମ୍ କିଷାନ ମିଳୁଥିଲା ସେମାନଙ୍କର କାଳିଆ ଯୋଜନା ସହିତ କୌଣସି ସମ୍ପର୍କ ନଥିଲା କିନ୍ତୁ ବର୍ତ୍ତମାନ ସରକାରଙ୍କ ନିୟମ ଅନୁସାରେ ଆପଣମାନେ ଯଦି ସିଏମ୍ କିଷାନ ପାଉଛନ୍ତି ଏବଂ ସିଏମ୍ କିଷାନରେ ଆପ୍ଲାଏ କରୁଛନ୍ତି ତାହେଲେ ଆପଣମାନଙ୍କୁ ପିଏମ୍ କିଷାନରେ ଟଙ୍କା ମିଳିବ। ତେଣୁ ଆପଣମାନେ ଦୀର୍ଘ 4 ମାସ ହେଲା ଆବେଦନ କଲା ପରେ ବର୍ତ୍ତମାନ ଯଦି ଷ୍ଟେଟ୍ ଲେବୁଲରେ ପେଣ୍ଡିଂ ରହିଛି ତାହେଲେ ଏହାର ସଲ୍ୟୁସନ୍ କ'ଣ ରହିଛି ଯାହାକି କୃଷି ବିଭାଗ ତରଫରୁ ମଧ୍ୟ କୌଣସି ଅପଡେଟ୍ ଦିଆଯାଉ ନାହିଁ। ଆସନ୍ତା 24 ଯାଇକି ରହିଛି ଫେବୃଆରୀରେ ଆପଣମାନଙ୍କର ପିଏମ୍ କିଷାନ ମିଳିବା ପାଇଁ ଯାଉଛି। ତେଣୁ ବହୁତ ସାରା ହିତାଧିକାରୀ ରହିଛନ୍ତି ଯେଉଁମାନେ ବି ପିଏମ୍ କିଷାନର ଟଙ୍କା ପାଇବାରୁ ବଞ୍ଚିତ ହେବେ। ଦେଖନ୍ତୁ ଏନେଇ ଗୋଟିଏ ପେପରରେ ମଧ୍ୟ ଗୋଟେ ଆର୍ଟିକଲ ବାହାରିଥିଲା ସେଇଟା ମୁଁ ଆପଣମାନଙ୍କୁ ଦେଖାଉଛି ଦେଖିପାରୁଥିବେ। ଏଇଟା ଆମର ରହିଛି ସମ୍ବାଦ ପେପରରେ ଯାହାକି 3 ଫେବୃଆରୀରେ ପ୍ରକାଶ ପାଇଥିଲା। ପିଏମ୍ କିଷାନ ଆବେଦନକୁ 3 ମାସ ବିତିଲା 55,759 ଚାଷୀଙ୍କୁ ସହାୟତା କେବେ ମିଳିବ। ତେଣୁ ଓଡ଼ିଶାରେ ବିଜେପି ସରକାର ଗଠନ ପରେ ବନ୍ଦ ହୋଇଯାଇଛି ଆପଣମାନେ ଜାଣିଛନ୍ତି କାଳିଆ ଯୋଜନା। ତେଣୁ ଆରମ୍ଭ ହୋଇଛି ପିଏମ୍ କିଷାନ ଯେଉଁଟାକି 2024 ଅକ୍ଟୋବରରେ ସିଏମ୍ କିଷାନ ଏବଂ ଅତିରିକ୍ତ ଭାବରେ ପିଏମ୍ କିଷାନ ଯୋଜନା ଆରମ୍ଭ କରିଛନ୍ତି ସରକାର। ତେଣୁ ଯୋଜନାର ସହାୟତା ପାଇଁ ଏଇଟା କେବଳ କୋରାପୁଟ ଜିଲ୍ଲାରେ ଦେଖନ୍ତୁ 14ଟି ବ୍ଲକରେ ଚାଷୀ ଆବେଦନ କରିଛନ୍ତି କିନ୍ତୁ ଆବେଦନକୁ 3 ମାସ ବିତି ଯାଇଥିଲେ ମଧ୍ୟ ବର୍ତ୍ତମାନ 55,759 ଚାଷୀଙ୍କୁ ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମିଳିପାରିନାହିଁ ସହାୟତା। ତେଣୁ ପିଏମ୍ କିଷାନ ଯୋଜନାରେ କୋରାପୁଟ ଜିଲ୍ଲାର 1,15,267ଟି ଚାଷୀ ଆବେଦନ କରିଛନ୍ତି। ସେଥିମଧ୍ୟରୁ 59,508 ଚାଷୀଙ୍କୁ ଆକାଉଣ୍ଟକୁ ଆସିଛି ସହାୟତା ଟଙ୍କା କିନ୍ତୁ 55,759 ଜଣ ଚାଷୀ ବର୍ତ୍ତମାନ ସୁଦ୍ଧା ଏହି ସହାୟତା ପାଇନାହାନ୍ତି। ତେଣୁ ସହାୟତା ରାଶି ନ ପାଇବା ପଛରେ କାହାର ଅବହେଳା ବ୍ୟାଙ୍କ ନା କୃଷି ବିଭାଗ ତାର ଯାଞ୍ଚ ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି ବୋଲି ଚାଷୀମାନେ ଦାବି କରିଛନ୍ତି। ତେଣୁ ଯୋଜନା ଅନୁଯାୟୀ ଯଦି ଆମେ ଦେଖିବା ପଞ୍ଜୀକୃତ କରିଥିବା ପ୍ରତ୍ୟେକ ଚାଷୀ ଆକାଉଣ୍ଟକୁ 2,000 ଟଙ୍କା ଲେଖାଏଁ ଯିବ ଏବଂ ସେଇଭଳି ପ୍ରତି ବ୍ଲକର ଦେଖନ୍ତୁ ଏଠି ପୁରା ଲିଷ୍ଟ ଆସିଯାଇଛି। କେବଳ ଆପଣମାନଙ୍କର ଦେଖନ୍ତୁ ଏଇଟା ଆପଣମାନଙ୍କର କେବଳ କୋରାପୁଟ ଜିଲ୍ଲାର ଯଦି 55,759 ଜଣ ଚାଷୀ ବର୍ତ୍ତମାନ ସହାୟତା ପାଇଁ ଅପେକ୍ଷା କରିଛନ୍ତି ତାହେଲେ ସେହିପରି ଭାବନ୍ତୁ ପୁରା ସାରା ଓଡ଼ିଶାରେ କେତେ ଜଣ ଚାଷୀଙ୍କର ଯାହାକି ବର୍ତ୍ତମାନ ଯାଇକି ପେଣ୍ଡିଂ ଥିବ। ତେଣୁ କୃଷି ବିଭାଗ KYC କାରଣରୁ 32,650 ଚାଷୀ ଲ୍ୟାଣ୍ଡ ସିଡିଂରୁ 33,677 ଏବଂ NPCI ସିଡିଂ କାରଣରୁ 12,007 ଚାଷୀଙ୍କର ବାକି ରଖିଛି ବୋଲି ସୂଚନା ମିଳିଛି। ତେଣୁ ଦେଖନ୍ତୁ ଏଇ ଯେଉଁ ସୂଚନା ରାଶି ବା ଏଇ ଯେଉଁ ଟଙ୍କା ବର୍ତ୍ତମାନ ସୁଦ୍ଧା ଆସିନାହିଁ ବହୁତ ସାରା ଚାଷୀମାନେ ଅପେକ୍ଷା କରି ରହିଛନ୍ତି ଯେ କେବେ ଏହାର ଟଙ୍କା ଆସିବ। ତେଣୁ ସରକାରଙ୍କ ତରଫରୁ ଏହି ସରକାରଙ୍କୁ ଯାହାକି ଏ ବିଷୟରେ ନିହାତି ଚିନ୍ତା କରିବା ପାଇଁ ପଡ଼ିବ କାରଣ ଦେଖନ୍ତୁ ଆଗକୁ ମାତ୍ର 20 ଦିନ ରହିଲା ଆପଣମାନଙ୍କର ପିଏମ୍ କିଷାନ ମିଳିବା ପାଇଁ। ଯଦି ଏହାରି ଭିତରେ ସମସ୍ତଙ୍କର ଭେରିଫିକେସନ୍ ନ ହୁଏ ତାହେଲେ ଆପଣମାନେ ମଧ୍ୟ ପିଏମ୍ କିଷାନ ହେଉ ବା ସିଏମ୍ କିଷାନର ସହାୟତା ରାଶି ପାଇପାରିବେ ନାହିଁ। ତେଣୁ ଆପଣମାନଙ୍କର ଯେଉଁ ଡାଉଟ୍ ଥିଲା ଯେ କ'ଣ ପାଇଁ ମିଳୁନାହିଁ ଏଠୁ ଆପଣମାନେ ଅସଲ ସତ କଥା ଜାଣିପାରିଲେ। ତେଣୁ ବିଭାଗର କୌଣସି ଦୃଷ୍ଟି ନାହିଁ ଚାଷୀମାନଙ୍କ ପାଇଁ। ଚାଷୀମାନେ କେମିତି ପାଇବେ ସେ ନେଇ ମଧ୍ୟ କୌଣସି ଅପଡେଟ୍ ଦିଆଯାଇ ନାହିଁ। ତେଣୁ ଆପଣମାନେ ଅପେକ୍ଷା କରି ରଖନ୍ତୁ ଯେବେ ବି ଆପଣମାନଙ୍କର କିଛି ନୂଆ ଅପଡେଟ୍ ଆସିବ। ଯେହେତୁ ବର୍ତ୍ତମାନ ପେପର ମାଧ୍ୟମରେ ଏହି ଅପଡେଟ୍ଟି ଆସିଥିଲା ମୁଁ ଆପଣମାନଙ୍କୁ ଜଣାଇଦେଲି। ତେଣୁ ଆପଣମାନେ ଅପେକ୍ଷା କରିଥାନ୍ତୁ ଯେ କେବେ ଆପଣମାନଙ୍କର ଟଙ୍କା ମିଳିବ ବା ସରକାର ଏନେଇ ପରବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ କ'ଣ ପଦକ୍ଷେପ ନେଉଛନ୍ତି। ତେଣୁ ଭିଡ଼ିଓକୁ ବହୁତ ମାତ୍ରାରେ ସେୟାର କରିବେ ଯାହାଦ୍ୱାରା କି ସମସ୍ତଙ୍କ ପାଖରେ ଏହି ଅପଡେଟ୍ଟି ପହଞ୍ଚି ପାରିବ। ତେଣୁ ନିହାତି ଭିଡ଼ିଓ ମାଧ୍ୟମରେ ସରକାରଙ୍କୁ ରିକ୍ୱେଷ୍ଟ କରିବ ଯେତେ ଯଥା ସମ୍ଭବ ସମସ୍ତ ଚାଷୀଙ୍କୁ ବା ଯୋଗ୍ୟ ଚାଷୀଙ୍କୁ ଚିହ୍ନଟ କରି ଜଲ୍ଦି ପିଏମ୍ କିଷାନରେ ସାମିଲ କରିବା ପାଇଁ ଅନୁରୋଧ। ଧନ୍ୟବାଦ।